ठीक है कौन नहीं ओके तारा के नीचे से चलने ऊपर मारते हैं के नीचे चल मतलब तो पाखले मार तू कौन तू करू के होते शायद नीचे जो ना इसलिए क्लॉक टावर को केटा निकट होला अरे भाई मोर परमानेंट किसी पड़ोने भाई दुख रही ना ऑफर देशा बुझु थोड़ा दीटा गोया करि पारि न देखि थोड़ा इया लागला अरे मोर तो थोड़ा जिया से थोड़ा से आगम मरि भाई मु लास्ट उड़ खाली जा कौन करिए?
ଲୋକ କୁଆଲେ ରେ ଦେଖୁନୁ ଲୋକ ସବୁ କୁଆଡେ ଆଉଛନ୍ତି କେଜାଣି ଅଧା ସର୍ଭାଇଭ କରିକି ରହୁଛନ୍ତି ଲୁଚି ଲୁଚି ମାରୁଛନ୍ତି ମୁଁ କ୍ଲାସିକ ଖେଳିକି ଶଳା ଭୁଲ କରି ମୁଁ ର୍ୟାଙ୍କ ଖେଳିଥାନ୍ତି ବୟା ହେଇଥାନ୍ତି ରହି କ୍ଲାସିକ ଖେଳିକି ଭୁଲ ହେଲା ଏକଡେ ମାହାଳିଆ ମିଳିଥାନ୍ତା क्लॉक टावर खाली ये खाली କ୍ଲକ୍ ଟାୱାର ଫ୍ୟାକ୍ଟ୍ରିରେ ଲୋକ ନାହାନ୍ତି भाई रे कोड लैंडमाइन लगिथिलो न खिच रे भाई सांगे लगी गेली कोड के କୋଉଠି ତ ଟିକେ ମରିଗଲା मैं मरी गला रे बेटा मरा गया गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल कि माई लगी ଡେଇଁ ପଇଲୁ ଯୋଉ କମିଗଲା ଆଉ କାହିଁକି ଜଣା ପଡୁନି ତ ମାରିଲା ଭଳିଆ कौन रे हेलो फोड़ देंगे जादो
ଗୋଟେ କି ମାଡ ଦଉଛି କି କିଏ ଗୋଟେ ଲୋକ କାହାନ୍ତି ଏଡବ୍ଲ୍ୟୁ ନା ମୁଁ ବହୁତ ଦିନ ହେଲା ଧରିନି बंदा नहीं दिख रहा है मुझे अरे लोक कोड़ी रे चलो एटी जोन दे ओ जाओ भाई लोग स्वागत करूंगा कोड लुच्ची गिरा सुंदर एडब्ल्यू रापा मारी पकाओ ସିଏ କୁଦୁ ଉପରେ ଗୋଟେ ଅଛି ହଉ ସେ ଥାଆନ୍ତୁ ଆସି ତ ସବୁ ତଳକୁ ଯିବେ କୁଆଡେ ଏଇଟି ଉପରେ ଭାଇରେ ଭୁଲ ହେଇଗଲା ଭାଇ ଭୁଲ ହେଇଗଲା भाई स्वागत करता हूँ ବୁଲି କାଇଲା ବୋଧେ आसु आसु ओ पाऊँ टावर पଛ ପଟେ ପଳେଇଛି पेट्रोल टाଙ୍କି ମୋର ଏକାଥରେ ଦିଟା ବାଲ ପଡ଼ିଗଲା ରେ ଏଇଠି ଦେଖ ବସି